गाना अन हमारो पात्र परे असो छ की डोकरी डोकरा म्हणजे मार मामी सासू आणि मामा ससरो दोई मन जमाई माना। बेटी जमाई नाही, खरोखर भाणजी जमाई, डोकरी वगाई, भतीजेन वगाय, देवरेन वगाई, छोरी बी खरोखर मामीर बेटी आणि फुफीर बेटी हमार घरेवाळ बाई भेन छ, पण म एक पवार नातेती मन भिया भिया केव की दे छिचार बी जरी नंदू आणि कैलास एक भाऊरे रूपेमा मन जाणे। कनेसी मारो गाम तमेन मालम छ, कैक दन म आता शेती वायन आतो तो कैक दन म आत मुकाम रे जाऊ। आज कोमल खरोखर मूर्ती र, असो प्रेम डोकरी र, सेन हावभाव लेन चाली, सगा सेन नात्या पोत्यान, गण गोतेन, डाय साणेन, छोरी पोरीन, तांडेवाळेन। अन हमेन बनाणो ज होत, हम काही हनु आय, पण म तो हनु आय वाळू। अतरा दनेर खरोखर म फोनेर वाट देखरो तो। मार मनेतीच हसाबेती भजन्या बोले आडू म। पण तिसरे पोर खरोखर मामा हमारो नंदू हमन चान्स दिनो, आजो कला महाराज। तो एंदुर कहाणी केवा तू पात्र परिचय। अन सेज खरोखर भजन्या आचे तराती बोले, कारण ये तांडेवाळे नागरिक, नायक, पटल्या, सरपंच, उपसरपंच, महाराज मंडळी, मार आंग बोले महाराजे, आणि लारती महाराज बोले, वो से पाव दर्शन लेते आणि मार छोटेसे कार्यक्रम सुरुवात करू छू। अन परमेश्वरेन कूछू, सेवा भा, जगदंबा, रामराव महाराज, देवी देवताना, ये हमार मातोश्री भूमि तळे परती जीव आत्मा तारे समायच, उन चिरकाल शांती द, पुन्हा पुन्हा नात्या पोत्या माई मेल, वो रेयो काम, वो पार पाडी। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबे मातोश्री, महान तपस्वी रामराव महाराज की, देव विनायक की। तारे नामेरो वाजा वाजो वाजो देवा। सेवा भाया, जेता भाया, समाजेर शान छ, समाजेर कळस छ, समाजेर धुरा छ, हा। समाजेर आधार छ। वा, वा। जना नगारा थाळी हो जाय सेवा भाया। हा रे। तो न मनुष्यन भजने नाद लागो। नाद लागो। ज्ञान से मळो, हा। ज्ञान कळो। वा, वा। बरे का? हा। करतानी आते काम आया आपण। हा। करतानी से पण एके सुंदर प्रकारे भजन बोले। हा। आपणे बी बोलेवाळा छा। वा। पण ये छिचारेर माहिती, हा। ये डोकरी डोकरा वागणूक, वा। हमार पवार परिवारेर घराणो। हा। म एक पवारच छू, पण कवी जनचा कोई महाराज रो, जेर जेर कुळेर रो तरी बोलच। हा। म एक जरी पवार छू, वा। पण म एक गायक छू, कवी छू, नातेती बोलू छू। हा। तो मन जरसे दुःखच ढेर आहे। हा। पण कोई जरी भजन्यारो, तो कोई राठोड रो तो काही बोले करण असो काही छेनी। हा। कारण कसा मनोगत करू अंदुरो कैलास भाऊ। स्वागत करू अंदुरो कैलास भाऊ। आदर्श गाऊ अंदुरो कैलास भाऊ। मनोगत करू अंदुरो। हा। कैलास नंदू भाऊ। वा, वा। स्वागत करू अंदुरो कैलास नंदू भाऊ। वा, वा। जेरो नाम, हा। जेर आधार, हा। जेर सेवा चाकरी, हा। बाप दादा कमा मेले डोकरो जतन, हा। कष्ट किदो डोकरा, वा, वा। आंगे दकान सुधारा इंदुर घरे माई। हा। मन मालम छ, हा। सारी तांडेन मालम ही व्या, हा। डोकरा दकानी चलातो तो। वा, वा। कारण कचा, हा। दलपतवाजी बोली बाई। कोई वागे बिना धर्म नाही। विसारा कुछ फुलांचा बूड, हा। जे झाड छ, वा, वा। दलपत वजी कोलीबाई, हा। हमार मामी सासू मामा ससर। वा। भीमानन के नाही, हा। बाग लगाय। वा। वो बागे माई देखो, हा। कसे झाड छ। झाड छ। दोई वागे भीमा धर्मणी रे नाही, हा। राम सीता नाही। हा। विस्तार कूंचू लारे रो कैलास नंदुभाऊ रो। वा रे वा। मनो गाता करू। आदर्श गाऊ। ए, मोटो बेटा मनो कैलास। थोडी उशिया घणो उल्हास। दोई कर पई बामण। मोटो बेटा बनो कैलास। बोडी उषा सेवा माई खुश। वा, वा। सेवा चाकरी रो उल्हास होन। हा। बाई पामणे उल्हास, हा। सासू ससुरे उल्हास। अरे वा। नाचे, तीजे, हा, वा। त्योहारे उल्हास, वा, वा। होळी दिवाळे माई उल्हास। उल्हास। असे हमार, हा। भाऊ बोडी। वा। कोनी का? हा। ये डोकरी बोडी। हा। असे तारा ये घराणो। वा। कोनी का? हा। खूप असे लोक, हा। से तांडेन पकडन, वा। भळन चाले वाळ। हा। अन जेरे नंतर, हा। दुसरो नंबर बेटा ना दुसरी। बोडी निशा सेवा माई आंग। बोल, बोल, बोल। संसार किदी खाते वाटे। दुसरो नंबर बेटा ना दुसरी। बोडी निशा सेवा माई आंग। संसार किदी खाते वाटे। दुसरो नंबर बेटा नंदू सिंग। हा। बोडी निशा सेवा माई आंग। वा, वा। संसार किदी खाते वाटे। हा। थोडसे दुःख घडो। वा, वा। हमार घराणे माई। हा, वा। जे आंगेर हमार भाऊन नंदून, हा। निशा नामेर छोरी। वा, वा। बोडी र। हा। पण ओर जागे पर ओर पेक्षा बी हमार, हा। सुन्न घराणो, वा रे वा। इज्जतदार घराणो, हा। हमार सगा सेण, हा। हाटीवाळ, रामावत कुळ, वा। ओर बेटी निशाई, हा। वाया वाया तरी कम पडिया। हा नी। पण वो बोडी आज डोकरीन 4 वर्षे कंती। हा। सेवा चाकरी मा हमार उषा बाई, हा, बा। आणि निशा बाई। हा। सेवा चाकरी किदी। किदी। मार आणो जाणो र। हा। तांडे माई लोक केरे छ। हा। अनु बेटा याडी बापेर सेवा चाकरी वेचा। वेचा। बेटा ती तो घडे नी। हा। पण बोडी, वा। असी रेचा। हा नी। देखो, सगी हात पकडी देऊ। हा। वो जागे पर, हा। दुसरे नंबरे निशा भेना या हाटी हमार बोडी। हा। ई कार्य किदी। वा रे वा। कारण, हा। जटाई दरवाणी री जोडी। हा। सेवा मा कमी कोनी पडी। सेवा कर सासू ससरे। जटाणी दरवाणी री लागी जोडी। हा। एन कच जटाणी दरवाणी। वा, वा। सेवाम कमी कोनी पडी। पडी। सासू ससरे सेवाम। हा। 5 वर्ष करती डोकरी बाजे पर। हा। आम्ही का भगवान करेन मोर। वा। ते ओर हांगोळी पाणी, हांगणो, मुतणो, धोणो। हा। सारी वात किदी। वा रे वा। सारी तांडेवाळ लोक केरे। हा। हम स्वतः देखे। हा। हमेन स्वतः वाटलं की कना डोकरी जावा। वा रे वा। अतरा दुःख वेला काढे। ई कहाणी का केर छ की ये कोई सांभळता नी। हा। याडी बापेन दुःख द। वा वा। दुसरी बी बोडी हानू। हा बा। अन बोडी बाईनी कर्तव्यदारी निभावून लाग्या। हा। तम जर निभायो, हा बा, तो तमार बेटा देखेन तमार करिय। जरूर। आज सासून छ तो तमी सवार सासू बणेवाळ छो। वा, वा। ई जाण करजो, ई ओळख करजो। हा। कारण कच, वा, आजी केर छ। हा। दी बेटी आई जलमेमा। ने पुसेसी सवरो नामा। हितकारा मोठी विरेणा। आदर्शा घरो। दी बेटी आई जलमेमा। ने पुसेसी सवरो नामा। हितकारा मोठी विरेणा। डोकरीन दी बेटा, हा, उंदूर बागेमा। वा। आणि दी बेटी। हा। दी बेटी आई जलमेमा, हा, नेपू हमार भेन। वा रे वा। शेषीबाई, हा, छ उंदुरो नाम। वा। हित करम मोबी विरेणा। हा। अभी देखो भेन, हा, विरेणा मारो रे वकील वीरा, वा, वा। विरेणा मारो रे, हा, सोजाण वीरा, वा, वा। विरेणा मारो रे मारवाडी वीरा। मारवाडी वीरा। भले वीरा ढोर चराव कानी रे नी। हा। आवडा हित करत ना आवडा बडाव नाम। वा रे वा। याडीरी जरी गेलो पकडे तो, हा, रोज वो। वा। याडीए मारिये नायकण याडी। वा। याडीए मारिये सोजाण याडी। हा वा। एखादी याडी बतोकडी हुई तरी बतोकडी केली। हा, हा, याडी। इज्जत रकाड। हा, हा। करतानी कसं, हा, आजी केच, वर नंतर आसो सुज्ञ डोकरी पोता। सुशिक्षिता बणो सिद्धांत। देरो मातो सारा वकील। आसो सुज्ञ डोकरीर पोता। हा। सुशिक्षित बणो श्रीकांत, वा, सिद्धांत, हा, जेरो मातो चालो वकीलेरो। हा। बेटा, फुफार भजन सामळताणी, हा, वसोज बणे। वा। थोडसे रेगोत भले वेगोत पण वर कडी तो हा लाखो है। हा। पण जे लखो ते वर देखो तेरे। 10 मिनिट बाकी, 10 मिनिट। म्हणजे हनु का हनु हनु तो। आसो सुज्ञ डोकरीर पोता। हा। सुशिक्षित। हा। बणो सिद्धांत। हा। हमार नंदू छोरा। हा। सुशिक्षित बणो। बरोबर। आपसे बोजा तापरच छा। हा। दी भाईर विस्तार एकलोच छौ। एकलोच छा। आकलेती खाय। वा। कारण कसं? हा। आजी केच। हा। तीन पोती डोकरी रा बोडी। संगीता जयश्री बबाली। घणो लाड़ा करा सदा। तीन पोती डोकरी बोडी। संगीता जयश्री बबाली। घणो लाड़ा करा सदा। आदर्श गाव। तीन पोती डोकरी भोळी भाली। हा। संगीता जयश्री बबली। वा, वा। सुज्ञ छोरी। हा। भोळी भाली। वा। लाड करच दादी दादारो। हा। कैलास नंदू भाऊ। वा। कोनी का? हा। आसो वेगो वंदुरो विस्तारा। बेनकेरो बीबी चंद पवारा। भूली चुकीरी माफी मांगा। माफी मांगरो। हा। आणि एंदूर घरेणो, हा। एक आसोला माई रहू डोकरी हमार मामी सासू। हा। आणि एक आता हमार काळू सिंग नामेती ओळखास खापरदरी गिरजा माई। हा। असे हमार पवार कंपनी खूप मयाळू छ, खूप दयाळू छ। वा, वा। आणि असे डोकरी डोकरान चलाय। हा। आणि एंदूर छिचारी एंदून चलाव। हा। आणि एंदून देखन आपण बी से शिका। हा। कारण से भजन्या मातृभव पितृभव। हा। एंदूर बिना छेनी जगेम देव। देव। तो याडी बापेर भजन लेणो एक विशेषच छ। हा। भजन नाही वेत, जरा अधुरो वेत तरी एक याडी बापेर भजन बोलेच आपणेन। हा। याडीच काशी, बापच तीरथ, पंढरी मा तोन काईच रे, सारी दुनिया याडीच काशी, बापच तीरथ, हा। पंढरी मा तोन काईच रे। सारी दुनिया मा देवळ ठाले। खरे देव घरे माईच रे। अरे ये गामे माई बार भजन रांग, हा। गणपती प्रोग्राम तो पिसा नावडो कोनी, आज बी नावडे वाळ छे नाय। हा। मनक्या तरी कमी वे। हा। पण पिसा बेजा दर ये गामे मा। हा। गटार गटार भेजा हमेन। शाबास। छोटो सो जागरणी नी बोलावा। हा। दी चार घरे मी तरी पिसा वतराज भेजा। हा। आवडा लाड कर पण दी चार वर्षेती कमी कर दिने, पण कर दिया बदल सांगो। हा। थोडेसे से बिंदुसेन महाराज, हा। बोलालो बा तेरवी पाचवी मा। वा। याडीच काशी, बापच तीरथ, पंढरी मा तोन काईच रे, सारी दुनिया मा देवळ ठाले, तारे सारू कोनी हाली। 9 महिना तोन पेटेम घाली, हा। तारे सारू कोनी हाली। हा। झोके झोकेती पाऊल मेली, वा। गुरु लचकाती कामेन चाली। वा। सुखदेव कनीराम राठोड, ओर सामुती 51 रुपयारो मान मळो। चिखलागड रेवाळो, धन्यवाद, धन्यवाद। पण बोजा कोनी हो ना। हा। गाळी खूप वाटो हो ना। हा। ऊज कोनी तो। वा। आतून जा तू हालाई तारी झोळी। हा। बोला, बोला। माया घणी भोळी। सांग परभाती कराई हांगोळी। बरोबर तोन मसळी। वा। ए छोरा, हा। ए बाबा, ए पुन्हा। नाकेर पेंडा बराबर काढी, वा। काळे बसेल ठराई जरे। सारी दुनिया मध्ये वळखावे, घरे घरे बाई घरे। सारी दुनिया मध्ये वळखावे, घरे घरे बाई घरे।